भलेरा बेलारा देता विष्णु भलेरा होया सवाया वक्त है मेरा होया सवाया वक्त है मेरा क्या करे सी तू जग मैनू क्या करे सी तू जग मैनू असां यार ते तो कल कर बैठे असां सुरदा सौदा कर बैठे असां सुरदा सौदा कर बैठे ओ नाल माही कहने लग दियां दीदां नाल सजन कहने लग दियां दीदां असां इश्क दा कलमा पढ़ बैठे असां सुरदा सौदा कर बैठे असां सुरदा सौदा कर बैठे लिखिया जी में किस्मत कीता लिखिया जी में किस्मत कीता भर के पियाला प्रेम दा पीता भर के पियाला प्रेम दा पीता रंग लगाया राजन मैनू रंग लगाया राजन मैनू होया कुर्ब तुरा बली घर बैठे पढ़ बैठे असां सिरदा सौदा करे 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 बैठे जसलाल नेशनल प्रेस क्लब ऐं इमदाद फाउंडेशन जा दोस्त जन मनाने रहल कम के पाए तक ते पहुचा इमदाद फाउंडेशन हिकिड़ो तहरीक वठी पंहिंजो हिकिड़ो किरदारु अदा कयो ऐं आउं सम्झां थो ॿिनि हथनि खां जेको कमु हलंदड़ आहे पंहिंजो दरगाह जो पर आउं सम्झां थो अमली तौर ते जेकॾहिं यादि कयो आहे त उहो इमदाद फाउंडेशन कयो आहे उहो नेशनल प्रेस क्लब सखण कयो आहे ऐं उन पंहिंजो किरदारु अदा कंदे जेको वसु आहे उहो असां पंहिंजो वसु हलाईंदे उन जो कमु करायो आहे ईंदड़ वक़्त में बि इंशा ताला बहितर खां बहितर करण जो सोचूं ऐं बहितर ई थींदो हिन वक़्तु जेको कमु थियो आहे उहो तव्हांजे साम्हूं रखियो थो ऐं सम्झां थो जेके ॾिसंदड़ आहिनि उहो फ़ैसिलो कंदा त केतिरो बहितर या न बहितर थियो आहे उहो तव्हां पाण उन जो फ़ैसिलो कंदो हीउ तव्हांखे शुरूआती वीडियो कमु वारो ॾेखारियो आहे वरी जेको फाइनल वीडियो थींदो उहो तव्हांजे साम्हूं रखंदो साम्हूं रखंदासीं वॾी महिरबानी साईं डॉक्टर ज़िया शाह साहिब जन ऐं तव्हां गॾिजी इमदाद फाउंडेशन जे तरफ़ां जेको कयो आहे उहो आउं सम्झां खीरूं लहिणे ऐं मुबारकूं लहिणे इहो कमु जेको हो उहो करिणो सरकार खे हो इंतिज़ामिया खे करिणो हुयो पर तव्हां इहो कमु कयो आहे इहो पंहिंजो तव्हां वड़ निभायो आहे ऐं इमदाद फाउंडेशन इमदाद शाह फाउंडेशन ऐं नेशनल प्रेस क्लब जे साथियुनि खे सलाम पेश थो कयां एॾा सारा हुकुमरान हिन सिंध जो सूफ़ी शाइर हमल फ़कीर लिगारी जो कमु न कराए सघिया आहिनि उते इमदाद फाउंडेशन हिकिड़ो पंहिंजो फ़र्ज़ु सम्झी उहो कमु वस आहार करे थी त इन ते असां इमदाद फाउंडेशन खे बि जसदा ॾियूं ऐं तव्हां दोस्तनि खे असांजे हितां जे मक़ामी दोस्तनि खे हमल फ़कीर जे ख़ानदान वारनि खे बि असां जसदा ॾियूं।